राम राम बेबे। सारी भाणां नै जीजी हाथ जोड़ कर राम राम जीजी। बिमला बहन जी, एक कहाणी सुणावेगी बेबे, सुणियो और पसंद आवे तो लाइक करियो, शेयर करियो और कमेंट करके बताइयो बहन जी। बताया तो करो बेबे, किसी लागे। म्हारा भी किमे जी करेगा सीखण में, कहण में। बेबे, एक लड़का था। एक के लड़का था। अर बेबे वो पाल पलोस के नै, अर बेबे कर दिया बड्डा। अर बेबे उसका बाबू मर गया था। माँ थी अर वो बेटा था। अर पढ़ लिख के बेबे वो अपणा बस छोटा मोटा धंधा करया करता, छोटा है जमींदारा सा, हाँ। गरीब सा नॉर्मल घर था। हाँ। तो बेबे उसका न्यू है, वो जवान हो गया अर ब्याह कर दिया बेबे। ब्याह कर दिया तो बहू आगी। अर उस बहू नै भी 8 साल हो गए थे आंदी नै। हाँ। उसका बाळक बुळक कोनी होए। हाँ। बेबे बहू आएगी तो खर्चा बढ़ेगा, आजकल तन्नै बेरा, खर्चा का तो। बहुआं की डिमांड पूरी। हाँ। तो बेबे, हाँ। हाँ, पहले तो कोनी होया करते ये खर्चे। ईब तो घणे खर्चे होण लग गए। तो बेबे वो छोरा न्यू तंग सा पा गया, काम ए कोनी चलता। हाँ। वो बूढ़ी माँ अर बेबे मियाँ बीबी न्यू बोल्या, ईब तो किमे काम ए कोनी चलता अपणा, न्यू कुकर गुजारा होगा। ईब मान ले जो थोड़ा बहुत ल्याऊं, उसनै खा ल्यां। हाँ। पाछे का तो बचता है। हाँ, बीमारी आ जे और कुछ आ जे, तो फिर तो अपणा सही कोनी, काम को चल। वो छोरा न्यू बोल्या, तै एक काम कर ल्यूं मैं, 8 साल हो गया अपणे, वो भाणजे नै राखण लाग ज्यां वहां पे। हाँ। अपणा भी जी लाग जाएगा, टाइम पास हो जाएगा। हाँ। तो बेबे, वा न्यू बोली, ना इबे नी, देख बाट देख। हाँ। के बेरा भगवान अपणा ही दे दे। हाँ। भाई, कुछ दिन तो बाट देख तू। हाँ। इबे तो 8 ए साल होए, के बात है? वो भी दे दे, भगवान की मर्जी है। तो बेबे वो रह गया फिर, हाँ। फिर वे साल 2 साल फिर दुखी होया। हाँ। कोनी गुजारा होया उसका। हाँ। फिर वो कहण लग गया, तू कह दे नी, तो मैं बाहर कमाण भी जूं। हाँ। किमे इसमें तो थोड़ा सा कमावां हां, और वो खा ल्यां हां। गुजारा तो होता है कोनी। हाँ। और पाछे नहीं बचेगा तो काम कुकर चलेगा अपणा। हाँ। तो बेबे न्यू बोली, हाँ ठीक सै, मैं भी राजी हूँ। अब भाई कमा ले खा ले। हाँ। और फिर बोले, एक काम करूंगा, वो भाणजे नै है नी, भाणजे नै छोड़ दूंगा। और आड़े तो पढ़ लेगा और उसका खर्चा मैं दे दूंगा। हाँ। और मेरी बेबे नाटै कोनी। और देखो घर में मेरी माँ भी बूढ़ी, और तू भी, फिर एक तो मर्द माणस चाहिए। हाँ। काम कोनी चालै, हरी बीमारी आ जे और आ जे, तो फिर कड़ै जाओगे तम रात नै। हाँ। न्यू बोली, ठीक सै, ले आ तू उसनै। तो बेबे खा के रोटी और अपणी बेबे कै चल्या गया। हाँ। चल्या गया तो बोल्या, बेबे, मैं तो भाणजे नै लेण आया हूँ। हाँ। तो अर बेबे मैं फीस भर दूंगा, अर ओड़ै रह लेगा बेबे, उनका सहारा बण जेगा, हाँ। अर यो ओड़ै पढ़ लेगा। मैं बाहर कमा ल्याऊं बेबे, मेरा गुजारा कोनी होंदा। हाँ। बोल्या, भाई बहुत बढ़िया, मैं तो राजी। के बात होगी, आंट सांट में नी काम आवे तो के फायदा होया? हाँ। तो बे उसकी माँ गई, छोरे नै, वो बाहर खेलण जा रहा। हाँ। अर गई बेबे, वो दोस्तां में लाग रहा खेलण, क्रिकेट खेलण लाग रहा। हाँ। अर उसकी माँ गई भाजी, वो देख के उसकी माँ नै बोल्या, माँ तू के लेण आई आड़ै? हाँ। अगर मन्नै बुला लेंदी, तू उरै क्यों आई? हाँ। हंसी आई, बात याद आई। हाँ। तो वे, वो छोरा भाज्या आया अपणी माँ के धोरै नै, बोल्या, माँ तू क्यों आई? बोल्या, भाई मैं तन्नै देखण आई, तेरा मामा लेण आया तन्नै। बोल्या, अच्छा। बोल्या, ठीक है माँ, चल। तो बेबे आ गया वो, हाँ। आ गए मामा भाणजा। आ गए तो बेबे मामा अपणा चाल पड़्या ठा के बोरी बिस्तरा, और उसका कोई दोस्त रह उड़ै, हाँ। बम्बई। हाँ। न्यू बोल्या, भाई मैं चालूं हूँ और दे मेरा रहण का, और भाई बंदोबस्त मेरा काम का कर दिए भाई, नया शहर है, मैं तो जाणता ही कोनी। हाँ। तो बेबे, हाँ। ओ न्यू बोल्या, ठीक है भाई, तू तैयार पाइए। हाँ। अर मैं सारा सौदा तेरा तैयार पाऊंगा, तू आ जाइए। हाँ। तो बेबे चल्या गया, अर वो लत्ते लत्ते लेकर आ हाँ, तू अपणे लत्ते कपड़े घाल के, अर कुछ ना ल्याइए भाई, भाड़ा भाड़ा ल्याइए, अर काम निरा ए आड़ै। तो वे चल्या गया। चल्या गया तो फिर वा मामी है नी, उसमें है नी, पिक्चर देखण की लत कसूती तकड़ी थी। हाँ। वो उसने ही सिखा रखी थी छोरे ने। हाँ। तो बेबे वा तेज तेज है, वो गेस्ट रूम में तो भाणजा रह जांदा। हाँ। अर वा बूढ़ी माँ थी, वा गैलरी में सो जांदी। हाँ। अर बेबे वा मामी अपने कमरे में सो जांदी, वा तेज तेज उसने चलांदी फोन ने। हाँ। अर वो छोरा न्यू कहंदा, मामी, तू इतना तेज फोन ना चलाया कर, मेरा पढ़ाई देखो, फोन में देखो। फोन में। हाँ। भाई, मेरा मन को लगता पढ़ाई में, तू मेरा आवाज आई जाए। और तू कम कर लिया कर इसने। तो बेबे कोई नहीं मानने वा, तो वह देखी जावे। हाँ। बेबे करते करते वो छोरे ने हो गए 2-4 महीने रहंदा ने। तो बेबे उसने तो के करया, अच्छा तो खूब राम बरसण लाग रह्या, अर बेबे खूब अपने वा देख के वो पिक्चर प्याक्चर है। अर बेबे वो भाणजे के कमरे में चली गई। हाँ। तो कुआड़ खुड़काया, बोले, "के करण आई मामी?" "अब मामी, ये गलत बात है, तू तेरा कमरे में जा।" तो बेबे वो बालक बुद्धि थी उसकी भी, 18 साल का छोरा था, और वा थी बेबे 35 साल की। हाँ, वा इतनी तो है। हाँ। 12 साल, 8 साल, 8-9 साल ब्याह हो गए थे बेबे, वा 35 साल की थी। और वो छोरा 18 साल का, इसा न्यू खूब जम्मा, हैं? आए, 20 की ब्याह हो, जब भी 30 की। हैं? हाँ। हैं? पहले तो बेबे 17-18 की ब्याह हाँ, तो 8 साल ब्याह हो गए थे, तो 35 की होगी। और है, क्या की होगी? हाँ, 25-26 साल की वा ना, 35 साल की थी बेबे। हाँ। अरे बेबे, फिर के करया, चली गई तो मामा ने, उसने भाणजे ने बहुत मना करी, "मामी, गलत बात है, तू जा।" तो बेबे वो छोरा भी बहका लिया उसने। तो बेबे वो अपने गलत संगति में आ गए दोनों। हाँ, आ गए, तो बेबे उस नानी ना आवाज सी आई। दे बोलण की आवाज सी, न्यू अलग सी आई। हाँ, हंसद्या की, बोलद्या की। न्यू सोची, भाणजा तो एकला ही, किस तै बतलावे है यो इतनी रात ने? तो बेबे वो नानी ने, बेचारी जमा ए बूढ़ी सी थी। बेबे न्यू भीत कोले लेंदी लेंदी, भीत का सहारे सहारे, अर बेबे उस कमरे धोरे लागी सुणन। अर सुणा तो बेबे फिर वो तो मामी भाणजा। तो बेबे वा नानी न्यू बोली, आवाज लगाई उसने। बहू ने बोली, "बेटी, ये तेरी गलत बात है। तो न्यू तो देख ले तेरे बालकां के साथ का है। ओए कोन तो के हो गया? और इसकी उम्र के है, तेरी उम्र के है, तू गलत कदम ठा रही।" तो बेबे उसका तो न्यू होगी, बोल्या, "माँ, तन्ने इसके बारे में कुछ नहीं कहने की जरूरत। चाहे क्यूकरे रहवां।" अच्छा, वो नानी ने बोला। ना, वा बहू बोली, सासू ने। अच्छा। हाँ, न्यू बोली, "बेटी, ये गलत काम है। हाँ। कुछ सोच समझ के रह, मेरा बेटा तो बाहर कमाण जा रहा। हाँ, तो इसे तो ये काम करण लाग रहा है।" अरे भाणजा। भाणजा, ना तो नेग और ना उम्र, कुछ भी कोनी। हाँ। तो बेबे उसने के करया, उस सासू का नी, न्यू धक्का मारया। धक्का मारया तो बेबे उसका खाट का पाया के सर लग गया। अरे बेबे फूट गया सर, वा उड़े मरगी, बूढ़ी तो लुगाई थी। हाँ, तो मरगी तो छोरा न्यू बोल्या, "मामी तने यो के करया, तने यो गलत कदम ठाया, तने क्यों करया यो गलत काम?" तो न्यू बोली, "मन्ने तो या रास्ते ते हटा दी, इब आपां दोनों मजे ते रवांगे।" न्यू बोल्या, "ना, यो तो तने गलत करया है।" तो बेबे, वा रात आणी थी फिर। रात तो थी वा, वो छोरा नी तड़के उठदा ए बिना बताए और अपने घरां चल्या गया। और घरां चल्या गया तो बेबे फिर उसने सारी बात बताई अपनी माँ ते। अक न्यू न्यू माँ या फोन चलाया करदी, और न्यू न्यू, हाँ, मैं सूत्या था, या पढ़ण दिया करदी, फिर या मेरे कमरे में आगी, और फिर मेरी नानी ने देख लिया हमें, और फिर इसने नी धक्का मारया मेरी नानी का, और मेरी नानी का लग गया पाया, और पाया लगदे वा तो उड़े मर गई। और मैं तो डरदा आ गया। तो बेबे आ गया, तो उसने तो पुलिस कंप्लेंट कर दी, उसकी माँ ने, अक भाई न्यू न्यू कर दी। तो बेबे आई पुलिस, आई पुलिस तो बेबे उसने पकड़ लेगी, न्यू बता तने क्यों करे ये काम? बोल्या, मन्ने तो क्यों करे ये काम, देख 8 साल मन्ने दे जाते हो गए थे। और देख मेरा है नी उसका कोई बालक नहीं होया। और मन्ने तो है नी बालक की चाहत थी। अक मेरा बालक हो जे क्यूकरे। हैं, और हमने जो हमने संबंध बनाए, तो या नानी बीच में म्हारे बड़गी, अड़गी, और हमने रोका टोकी करण लग गई। अर मन्ने तो छो में आगे धक्का मारया, अर इसके पा लग गया मेरे। पा लागते हैं। हाँ, मन्ने तो इस कारण नू करया है। तो बेबे उसने तो पुलिस पकड़ के ले जाणी ए थी। ले जाणी थी बेबे। हाँ, वो तो ले जाणी ए थी पुलिस। हाँ, हत्या कर दी बुढ़िया की। और तो बेबे फिर वो मामा धोरे फोन कर दिया। वो मामा भी आ गया। बोला, "रे डाकण, तन्ने मैं के नुए छोड़ के गया था। मैं तो नु सोचू था, इसी पत्नी तो सब ने मिले, तम राजी होके घाल दिया, मन्ने के बेरा तेरे मन में के थी, क्यों घाल्या मैं? अर यू तन्ने तो इसी काल मार लागी, तन्ने भगवान भी माफ कोनी करे।" कोनी करे। हैं, अर तन्ने जिंदगी बर्बाद इस छोरे की कर दी। हाँ। हैं, अर जिंदगी बर्बाद मेरी कर दी। ना, छोरा तो साची बता दी, छोरे ने तो। ना किया था जबरदस्ती। हाँ, छोरे ने तो क्यों पकड़े थे, धक्का तो उसने मारया था। हाँ। उसे ने मारया था, उसने तो सारी बात जा बताई। और अरे, वो भी बढ़िया था, बता दी। वो तो बेबे, वो निदान बुद्धि थी, वो के बड़ोई में आ गया। बड़ोई में आ गया, वो तो बेबे तो साफ मन का था। हाँ। तो बेबे कोई भी हो, एक गलत कदम ना ठाओ बेबे, कलयुग में तो कसर कसर नहीं रे बेबे, ना तो कोई नाते नहीं रहे, कोई धर्म नहीं रहा है। इतना जीजी, कोई विश्वास मत करो बेबे, तो क्या आएगा अभी। इसा जमाना आ गया बे, कलयुग, महाकलयुग आ गया, एक तो जमा है। राम राम बेबे। वो तो मुंडी बन रही है जीजी, कोई के देख कर राजी कोनी बिमला। हाय, किसा टाइम आ गया।